अस्सलाम वालेकुम यूट्यूब साथियों, उम्मीद तव्हां ख़ुशि हूंदा, खिलस हूंदा, आबाद हुजो, क़ाइमु हुजो, ख़ुशि रहो। तव्हांजी सपोर्ट, तव्हांजे लख लाइक लख थोरा जेके मुंहिंजा दोस्त सपोर्ट करे रहिया हो, जेतिरा मुंहिंजा सब्सक्राइबर 162 सब्सक्राइबर ते जेके मूंखे सपोर्ट थी रही आहे, तव्हांजा लख लाइक दोस्तों। ऐं वीडियो लाइ अर्ज़ु कबो त वीडियो जेका तव्हां 4-5 मिंट ॾिसंदव त बि मुंहिंजे लाइ वॾा थोरा थींदा, तव्हांजा लख लाइक थींदा। छा त यूट्यूब जी क्राइटेरिया आहे त घटि में घटि जेका वीडियो हुजे 8 मिंटनि जी हुजे, इन लाइ मूंखे 8 मिंट जी ठाहिणी। पर किताब अहिड़ा आहिनि जेके उन 8 मिंटनि में बि नथा अपनि, उनजे लाइ माना इहा जेका नाइंसाफ़ी आहे 8 मिंट में मुंहिंजो तारीफ़ु कराइणु। हालांकि हिकु किताब 8 मिंट वठंदो, पर मां 2 किताबनि जो तारीफ़ु ॾेई रहियो आहियां। साथियो, मुख़्तलिफ़ रुॻो नाविल ऐं पोइ हिते रुॻो नाविलनि जा तारीफ़ु कराईंदो आहियां ऐं सियासी किताबनि जा, विच ते कहाणी जा किताब कोन। हीअ 2 कहाणी जा किताब जेके मां कल्ह 21 नवंबर ते जेको आहे सो मार्केट मां ख़रीद कया। सो इहे ॿई ज़बरदस्त कहाणीकार, ॿई लाजवाब। हिकिड़ो त असांजो शोकत लोहार जो पहिरियों कहाणी जो मां पढ़ां थो पियो, अॻ में हिन जा रुॻो कालम तालीम ते ॾाढा ज़बरदस्त कालम लिखंदो आयो आहे। हिनखे न्यूज़पेपर में या फेसबुक सोशल मीडिया ते हिनखे पढ़ंदो आहियां। अनवर ابڙو ॾाढो सुठो राइटर आहिनि, ॾाढा सुठा किताब आहिनि। हिन जा नाविल्स बि ॾाढा सुठा आहिनि। ऐं चंड जहिड़ी कींजर हिकिड़ो नंढिड़ो कहिड़े नाले सां नाविल आहे, ॿारहं ॾाढो ख़ूबसूरत नाविल आहे, ज़बरदस्त। अनवर ابڙو सुठो राइटर आहे। शौकत लोहार सुठो राइटर आहे। अचो थोरो तारीफ़ु कयूं कहाणी जी किताब। साथियो, ही शौकत लोहार जे इंटरलॉक जे नाले सां कहाणी जो मजमूओ आहे। कहाणी त अॻ में शायदि थियो न, पर मां वरी बि चवां थो त किताब मूंखे हाणे अथव। ही शौकत लोहार आहे, हीउ जेको आहे सो दोस्तनि जे हिन ते लिखियो आहे। अॻिते तारीफ़ु कराईंदो हलां। दोस्तो, ही तव्हांखे सॼी सिंध में वॾे आराम सां तव्हांखे मिली वेंदो। अगरि न मिले त हिन इदारे ते राब्तो करे तव्हां घुराए सघो था। आराम सां सॼी सिंध में मिली वेंदो। कुझु क्राइटेरिया आहे जंहिंजे करे पब्लिकेशन जो नालो कोन पियो खणां, बाक़ी तव्हांखे तारीफ़ु त कराईंदो थो हलां। हिन जेको आहे सो जेका दोस्तनि हिन ते कलम खयो आहे, लिखियो आहे, जेको असांजे पब्लिकेशन जो आहे होश भट्टी साहब, दिलीप दोशी सुठो राइटर आहे। गुलाम नबी सूमरो, अकबर सूमरो जो नाविल आहे शौकत लोहार पाण। ही साथियो माना जेको आहे सो ही कहाणियूं आहिनि जेके हिन किताब में मौजूदु आहिनि। ॾाढियूं सुठियूं कहाणियूं, ॾाढियूं भलियूं कहाणियूं आहिनि। दोस्तों, अॻिते मां थोरो दिलीप दोशी जेको आहे चए थो, शौकत लोहार 2 अप्रैल 1983 ज़िले घोटकी जेके तारीख़ी ॻोठ झंगाण बोज़दार में जनमु वरितो। इब्तिदाई तालीम पंहिंजे ॻोठ जी प्राइमरी स्कूल मां हासिलु कई। 5 दर्जा पास करण खां पोइ मिडिल ताईं तालीम झंगाण बोज़दार मां 5 किलोमीटर ॾखण तरफ़ हिकु ॻोठ नथू गबोल में हासिलु कई। साथियो, हीउ हिन जो तारीफ़ु हुयो जो सिंध यूनिवर्सिटी में अंग्रेज़ी शोबे में तालीम हासिलु कई। ऐं हीउ जेको आहे सो थोरो घणो तारीफ़ु शौकत लोहार जे फ़न जी शख़्सियत ते जेको आहे असांजे रखियल मोराई बि ॾाढो सुठो लिखियो आहे। ॾाढो सुठो रखियल मोराई जो ॾांव आहे। हिन जे शौकत जेको आहे सो साईं जी कहाणी जो जेको आहे मौज़ू अक्सर आहिनि, उहो समाजी पस मंज़र में ॾाढा सुठा जेके आहिनि सो कहाणी जा मौज़ू आहिनि। दोस्तो, शौकत लोहार चए थो त आउं नेटफ्लिक्स ऐं मोबाइल दुनिया में कहाणी जा ज़ाविया ऐं घणा रुख तब्दील में मुख़्तलिफ़ थी चुका आहिनि। फिक्शन जी सूरत में रोज़ानो पढ़ंदे जी अलाए छा त हयो थो वञे, अलाए छा थो हयो वञे। वक़्तु कहिड़ो बि हुजे, जंहिंखे बि टॉलस्टॉय जे जंग अमुन खे पढ़णो हूंदो उहो पढ़ंदो। फ्लैश फिक्शन भल वक़्त जी ज़रूरत हुजे, पर अॼु बि ओरहान पामोक खे पढ़ंदड़ अॼु शहर में जकड़ी वञनि था। उर्दू कहाणी भल ढाइजी थी वई हुजे, पर अॼु बि पढ़ण वारा मंटो असमत हुसैन अली अकबर नाते खे ज़ोर शोर सां पढ़िया आहिनि। बिल्कुलु साथियो, पढ़नि सिंधी ॿोली खे भले केतिरा ई चैलेंज पेश हुजनि, उनखे ख़ानगी स्कूलनि ज़रिए नई नस्ल खे परे कयो वञे, पर अॼु बि जमाल ابڙو, नसीम अली बाबा, तारिक अहमद जलील, तारिक अशरफ, तारिक कुरैशी, हमीद ابڙو, अख्तर हफ़ीज़, कलीम मनवर साहिब, अकबर सूमरो, शौकत सूमरो, गुलाम नबी सूमरो खे पढ़णु कोन थो विसारे। लिस्ट तवील आहे। बिल्कुलु जिते सुठो लिखियो वेंदो उतां जी हाक ख़ुदि ब ख़ुदि ईंदी ॻाल्हि खे वेड़ींदे कहाणी जो किताब जे हथ में आहे, जेके हिननि जे किथे कहाणी किरदार मां खे पंहिंजो पाण महसूसु थिए त मां सम्झी त मुंहिंजी कहाणी साब पई। आख़िर में उन सभिनी प्यार जो थोराइतो आहियां जंहिं हिन किताब खे राहनि ताईं पहुचायो आहे। बिल्कुलु साथियो, ॾाढी लफ़्ज़ हुया जेको आहे सुञा शौकत जेको साईं जा लोहार जा, हीअ जेका आहे सो उन जो ॾस पतो आहे। ऐं शौक़त से शो लिखे थो, शौकत लोहार जे अदबी सुञाणप हिकु कालम निगाह जे हिसे सां हुई, पोइ ख़बर पई हू कहाणीकार बि। हाणे हिन जी कहाणी जो पहिरियों मजमूओ नरवार थियो आहे। समाज में थींदड़ नंढड़नि ऐं वॾियुनि तब्दीलियुनि जो असरु सिधे अणसिधी तरह अदब ते अवसि पवंदो आहे। शौकत लोहार जे हिन मजमूए में शामिल कहाणियूं सिंधी समाज में मौजूदा सूरतहाल जी अक्कासी कनि थियूं। पंहिंजे मौज़ू जे लिहाज़ खां असांजी हक़ीक़ी ज़िंदगी जे वेझो आहिनि।
कहाणी मौजू किरदार प्लाट ज़मान ऐं मकान वहदत तासुर ऐं ॿियनि फ़नी जुज़नि जे करे ई रोशन थी सघंदियूं आहिनि। उहे समूरा फ़नी जुज़ा गॾिजी हिकु सुठी कहाणी खे जनमु ॾींदा आहिनि। साथियो, शौक़त शोरो पाण ज़हर जो कहाणीकार ॾाढो भलो उन जा लफ़्ज़ शौक़लवार जे कहाणी में उहे ख़ुशियूं जेके हथ ऐं मौजूदा आहिनि, जंहिंमें अॻिते हली वधीक निखार ऐं पुख़्तगी पैदा थींदी। हिते आउं हिकु ॻाल्हि जो एतिराफ़ करणु चाहियां थो, 40 साल अॻु मुंहिंजी लिखियलु कहाणी पखी ऐं सूंहं हाणे शौक़लवार जी लिखियलु कहाणी वक़्त जे मुठ में बंदि ज़िंदगी जा अक्स में मौज़ू में प्लाट जोड़े हिकु जहिड़ा आहे, पर मुंहिंजी कहाणी खे शौक़लवार जी कहाणी वधीक ज़ोरदार आहे। इहे हिकिड़े बहितरीनु राइटर जा लफ़्ज़ आहिनि। हिकिड़े राइटर लाइ इहा हुनजी सुठाई आहे, चङाई आहे जो शौक़लवार लफ़्ज़। ऐं दोस्तो, ही ॿियो किताबु आहे वफ़ा खां चोरायल पल। साथियो, हीउ किताबु जेको आहे सो अनवर ابڙو कोविड जे टाइम में हीअ असांजो साथी आहे, थोरो रोशनी जे करे तव्हांखे चिटो ॾेखारियां थो पियो। हीअ साथी अनवर ابڙو जेको आहे सो ॾाढो ज़बरदस्त लेखक आहे। हिन कोविड-19 जेको कंहिंखां विसरंदी जेको आहे सो 2022 जी बरसाति, 2010 जी ॿोॾ ऐं कोविड कंहिंखां विसरंदो, कंहिंखां न विसरंदो। इहे पल जेके आहिनि सो 9/11 जा वाक़िया, दुनिया में उथल पुथल, इहे जेसिताईं हयाती आहे त कोन विसरंदा। अहिड़ा माण्हू इन्हनि लफ़्ज़नि खे कोट करे ऐं किताब सूरत में हाणे उनखे अमर था कनि उन ॻाल्हियुनि खे। साथियो, हीअ किताब बि तव्हांखे सिंध में आराम सां मिली वेंदो। इन में को साथियो, हिन जेके आहिनि सो कहाणियूं आहिनि वबा जे ॾींहं में लिखियलु, कोरोना जे टाइम में लिखियलु कहाणियूं। हीअ जेके सो असांजे डॉक्टर अफ्ताब ॾिड़ो, डॉक्टर गफ़ूर मेमन रखियल मोराई, डॉक्टर मुश्ताक फुल हिननि ते ॾाढो सुठो कलम खयो आहे, ॾाढो सुठो लिखियो आहे। साथियो, हीअ मां वरी बि चवंदो आहियां त कोविड जे टाइम में हीअ कहाणियूं जेको आहे सो लिखियलु आहिनि। चए थो त कोरोना वायरस जी वबा दुनिया जो उथल पुथल कंदे दिलनि ताईं पहुची, जज़्बनि मौक़नि खे अहसास परे ताईं पहुती। जिते मौत जो राकात घुमी रहियो, उते प्यार जा अहसास अञा तवानाई आहिनि। उहो ई अहसास अनवर ابڙو जे कहाणी खे पढ़ी छुयो आहे। अनवर ابڙو हिकु अहसास दिलि जेके छुहंदड़ लेखक आहे। कोरोना जे वबा द्वारा समाजी तौर ते आम माण्हू सां छा वायो आहे, पर उन्हनि खे अनवर लफ़्ज़ सोए में बि पेश कयो आहे। कहाणियूं पढ़ी उहो अहसास थिए थो त कोरोना वायरस जी वबा दरअसल वापारी दुनिया जी चालाकियुनि हवस जी कहाणी आहे। कहाणी वाक़ई चौधारी चुरपुर दौरान ज़मान मकान में थींदड़ असरनि जो नालो आहे। वाक़ियो सिर्फ़ु अमल आहे, पर अमल जे अहसास पासा कहाणी जनमु ॾियनि था। वबा हिकु वाक़ियो आहे जंहिंखे केतिरियूं कहाणियूं जनमु ॾियनि थियूं। साथियो, कंहिं दोस्त कार्ल मार्क्स जा लफ़्ज़ कोट कया आहिनि त चए थो त कार्ल मार्क्स अगरि चयो आहे त अगरि सरमाइदार खे ख़बर पए त सुभाणे माना मौत आहे त रस माना फांसी ॾियणी आहे, तो रसा मां कंदो सरमाइदार। इहे जेका आहे सो लफ़्ज़ आहिनि जेको कार्ल मार्क्स जा। आख़िरी ॻाल्हि, मुंहिंजी कहाणी वबाई दौर ज़िंदगी जे केतिरी वेझो आहे, उन तकलीफ़ उन्हनि ॾींहंनि में केतिरो सच बयानु करे सघियो आहियां, केतिरो समाज में हक़ीक़त निगाह जे वेझो या उन अॻिते आहिनि, छा ॿुधाए रहियो आहियां, छा ही किरदारनि जी फ़ोटोग्राफी आहे या पीड़ा जो परतो। दोस्तो, वीडियो वॾी थी वई आहे। तव्हांखे अगरि हीअ वीडियो, हीअ किताब अगरि पसंदि आहिनि त वीडियो खे लाइक, कमेंट ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा। तव्हांजी सपोर्ट खां सवाइ मां कुझु बि न आहे। तव्हांजी सपोर्ट खपे। लख लाइक। थैंक यू। ख़ुशि रहो, आबाद।